2026 के पहला शनिवार और मैं पहुँचे हूँ शनि देव महाराज के धाम। मैं वीडियो देखे शायद भैया। मिले तो यार छत्तीसगढ़िया का, अच्छा लगता है मोला ना। सब झन मेरा, हमर पूरा ग्रुप है। ऐसे? बहुत झन है हमारे छत्तीसगढ़ के भाई, ये दे सामने में है। हाँ, कहाँ कहाँ से सब? सब वो खपरी कला लग रहा, वो सब लोरमी क्षेत्र के। हिम्मत कैसे आथे भैया, ये मोर समझ में हिम्मत बस आ जाथे यार, हिम्मत। ऐसे हम तो डर के मारे जियत हन। हाँ? Vlog, vlog, vlog. हमको मत लो व्लॉग में। नहीं, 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 नहीं। सो हे गाइस, जय जोहार, good morning, welcome to my new vlog. संगवारी हो, मैं यही पीछे दिखत नहीं पेट्रोल पंप, यही रुके रहे हों। और रात में मस्त खाना वाना खा के मैं सो गए रहे हों। बहुत अच्छा लगिस हे। बस थोड़ा सा खाना यहाँ के तीखा रहिथे महाराष्ट्र के, और गुजरात में गए रहे हों तो वहाँ सब चीज़ मीठा मिलथे। कुछ भी खा, चाहे सब्जी खा, चाहे दाल खा, लेकिन यहाँ पे हर चीज़ तीखा रहिथे। मस्त से वॉक वॉक करे हों, और ओखर बाद अभी अब चलथों, सामान वामान पैक करहूँ, फिर आगे बढ़हूँ। अरे जय जोहार भैया। नहर कौन जगह? पीछे में? पीछे? ठीक, ठीक है, वो तो अभी मैं व्लॉग शूट करा था। चल निकल नहीं। नहीं, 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 अभी क्या है, टेंट थोड़ा सूखी, ठीक हो गया ना। तो ये भैया हा छत्तीसगढ़ के हरे, इखर बारे में चलो आप मन ला बताथों, कल के वीडियो देखो। यहीं रहिथो यार? हाँ, यहीं रहिथन भाई। ये दिया? हाँ, हाँ, ये दे, जस्ट ये कंपनी के मालिक है, पेट्रोल पंप। हाँ, हाँ, हाँ। ओकरे में कंस्ट्रक्शन। कहाँ से आ रहा? हमन बिलासपुर, छत्तीसगढ़, लोरमी क्षेत्र से। लोरमी? मैं वीडियो देखे शायद भैया, मोला याद नहीं उतना। ऐसा, लोरमी के? हाँ, मैं लोरमी के नो हूँ, लेकिन थोड़ा दूर के हूँ, अंदर चिल्फी पंडरिया के बीच के। ऐसा है? सहसपुर अंदर गाँव के हूँ मैं। हाँ। अरे वाह यार। किनारे। तो कतेक दिन हो गए भैया यहाँ पे? तो अभी 4 से 5-6 महीने हो गए भैया काम करत, लेकिन बीच में अभी घर गए रहे हों। हाँ, हाँ। फिर आ गए वापस। क्या काम करते हो? मिस्त्री काम करते हैं भैया, मिस्त्री काम। बांध काम, प्लास्टर वाले। बाकी तो कुछ नहीं है। अरे दादा, मैं बेमेतरा से हरंव। बेमेतरा से। बेमेतरा से। मोर बहनी के भैया, वो खटसरा गाँव है। खटसरा, अरे दादा, हाँ। जस्ट बगल में मोर छमारी है। हाँ, हमर गुरु रहिथे वहाँ, हम कबीरधाम। जय हो, मालिक, जय हो। हमन साहेब बंदगी वाले ना हो। हाँ, त तुम्हर गुरु चमारी में? पहले पापा मन के रहिस गुरु। वो समय कान पुकारथे तो चौकारती वाले कबीर साहेब। हाँ, अच्छा, कोतवाल रहिस का? हाँ, कुछ तो, कोतवाल? कुछ तो रहिस होही। मानिकपुरी कोतवाल। हाँ, मानिकपुरी मन, हाँ, हाँ, हाँ। तरिया पार में रहे घर। हाँ, हम गे नहीं हन। कोतवाल है, डोमन दास, हाँ, हाँ। ओकर बेटा के नाम। हाँ, और ओकर पापा जी तो अभी स्वर्गवास हो गए हैं। हाँ, हाँ। और ओकर इथे बिलासपुर में भी था। चमारी में तो के मैं हरंव। हाँ, तो हमारे पापा मन के गुरु के गाँव के आज। अरे दादा रे, हाँ, हाँ, बहुत कैसे कैसे मुलाकात हो गए। हाँ। तो संगवारी हो, ये भैया हरे हमर छत्तीसगढ़ बिलासपुर लोरमी के पास में है गाँव। अभी मोर साइकिल ला देखिस नहीं, CG 25, ऐसे मैं तोला, हाँ, हाँ, भैया। देखे भी हूँ। हाँ, हाँ, मैं देखे, मैं बात करूँ कि चाहत रहे हूँ। ऐसे? लेकिन ना, मैं आके वापस बोले हूँ भैया, जात जात नहीं बोल पाया हूँ। तो भैया देखिस तो मुलाकात करे बर आए है, यहीं तो रुका था भैया आज के रात ला। तो कैसे करो भैया, हम तो बस ये दे, अभी ये वाला मालिक है, मतलब मालिक की धवा, का कहते, मैनेजर है ना, हाँ। टिफिन बोल दिस, मैं खाना खा ल जाहूँ ऐसे करके सोचे रहे हूँ। हाँ, हाँ। लेकिन वो टिफिन बोल दिस, 8 बजे आही बोलिस हे। अब दे पास अपन टेंट ला लगा के रुकहूँ। ठीक, मैं फैमिली वाले भैया, मैं खाना अरे नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। वो खाना हो गए, खाना का कोई टेंशन नहीं है। लेकिन मिले तो यार छत्तीसगढ़िया का, अच्छा लगता है मोला ना। सब झन मेरा, हमर पूरा ग्रुप है। ऐसे? बहुत झन है हमारे छत्तीसगढ़ के भाई, ये दे सामने में है। हाँ, कहाँ कहाँ से सब? सब वो खपरी कला लग रहा, वो सब लोरमी क्षेत्र के। अच्छा, उही क्षेत्र है। अरे वाह यार, ऐसे काबर की छत्तीसगढ़िया बहुत कम मिलथे, और जब मिलथे ना तो मैं इतना दिल ह गदगद हो जाथे मोर। अब कि बाहर में हस तो पता है भाई, छत्तीसगढ़ अपन कैसे है। यार भैया, आप है नहीं? हाँ। तो अभी मैं 10वां ज्योतिर्लिंग बर जात हूँ घृणेश्वर। हाँ, हाँ। अउ हिम्मत कैसे आथे भैया, ये मोर समझ में हिम्मत नहीं आता। बस आ जाथे यार हिम्मत। नहीं तो हम तो डर के मारे जियत हन। हाँ भैया। वो भैया हरे? हाँ, हमर भाई। कहाँ से? अच्छा, बड़े भैया। हाँ, हाँ। जय जोहार भैया। हमर छत्तीसगढ़ के गा, ये ज्योतिर्लिंग ला दर्शन नहीं करथे, मोबाइल में देखथन, साइकिल में चलथन, साइकिल से। भगवान के दर्शन करथी मन, 12 ज्योतिर्लिंग ला, वही वाले दर्शन करत भैया। तो संगवारी हो, जिहाँ मैं रुके रहिथौं पेट्रोल पंप म, उहाँ के स्टाफ वाला मन सन छोटे से झगड़ा हो जाथे। कारण ये रहिथे, जब मैं रुके शाम को तो स्टाफ कोई अउ रहिसे, फिर नाइट में स्टाफ चेंज हो गिसे, ओमन ह सुबह कन के 5 बजे से मोला एकदम चिल्लात रहिथे कि हटाओ, हटाओ, हटाओ। बहरइया आथे, ओहू चिल्लात रहिथे, तो उही चक्कर में एक ठो झगड़ा हो जाथे। फिर मैं वहाँ से फटाक से अपन टेंट ला पैक करके निकल जाता हूँ अपन सफर में। तो संगवारी हो, अभी मैं रुके हूँ एकदम छोटे से ब्रेक के लिए, चाय के लिए। बहुत अच्छा चाय बने हे, मस्त। तो अभी मैं आ रहा हूँ, अभी जा रहा हूँ मैं घृष्णेश्वर 10वां ज्योतिर्लिंग के लिए। फिर मैं चाय पियत रहिथंव तो ये भैया मिलथे, मोला देखथे वीडियो बनात त ये ऑफर करथे कि वड़ा पाव खाओगे क्या, ऐसे करके। मैं ह एक बार म तो नहीं बोलथंव, लेकिन भैया ह एक बार फिर प्यार से कहिथे कि खा लो यार, मैं भी खाने आया हूँ, मेरा ट्रैक्टर का जो ट्रॉली है उसमें का टायर फट गया है, मैं गन्ना गाड़ी भर के आ रहा हूँ, ऐसे बोलिस। तो मैं ह भैया के बात ला इनकार नहीं करे हूँ। संगवारी हो, मोला जेन भैया वड़ा पाव खवाइस नहीं, ओकर ट्रैक्टर मेर पहुँचे हंव, गन्ना गाड़ी से भरे हे, दो ठो ट्राली हे। अरे हट ना जी, कोर के आगू में आगे। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। ये देखा, ये हाल हे। तो भैया अभी रिपेयर ला करही, तेन ला कॉल करे हे, आहूँ आहूँ ऐसे कहाथे, 1 घंटा हो गया। तो ये हा नाश्ता करे ल चल दे रहिसे, मैं मिल गया, महू नाश्ता कर रहा हूँ। मैं चाय पिए बर रुके रहे हूँ, लेकिन भैया बोलिस कि खाओ यार, खाओ, खा लो यार। शनि सिंगनापुर पहुँच गए हूँ। मोर पीछे में देख सकत हो मंदिर परिसर दिखत होही। तो समय गंवाते नहीं, चलते हैं सीधा दर्शन करे बर शनि देव महाराज के। अउ आज शनिवार भी हरय, 2026 के पहला शनिवार, अउ मैं पहुँचे हूँ शनि देव महाराज के धाम। शनि सिंगनापुर महाराष्ट्र के अहमदनगर जिला म स्थित एक ऐसे प्राचीन मंदिर जो भगवान शनि देव ला समर्पित हे अउ खुले आसमान के नीचे स्थित हे। भक्त मन ह अपन शनि दोष अउ जीवन के जो कष्ट हे, वोला मुक्त पाए बर शनि देव महाराज के सरसों तेल अउ काले तिल से दीपक जला के पूजा अर्चना करथे। संगवारी हो, ये मंदिर शिरडी से 65 किलोमीटर के दूरी म स्थित हे, शनि सिंगनापुर गांव में। शनि देव महाराज अन्याय के खिलाफ हमेशा रहिथे, लेकिन संगवारी हो, मैं यहाँ पे देखे हूँ 500 में वीआईपी दर्शन, जो सच में भक्तगण गे हे अपन श्रद्धा भक्ति से, ओमन ह शनि देव महाराज के चरण भी नहीं छू पाते। त अइसन व्यवस्था के का मतलब, अइसन प्राचीन मंदिर के का मतलब, जिहाँ भक्त मन ह दुरिहा ले दर्शन करके अइसने जाथे, धक्का मुक्की अतना दूर से श्रद्धा भक्ति से आथे, फिर भी प्रभु के दर्शन नहीं पाते। त मोला अइसे लगथे संगवारी हो कि ज़्यादा निकट नहीं है, ये सृष्टि के जो भस्म है वो बहुत पास है। आप मन ला का लगथे, कमेंट में जरूर बताहू। का आपो मन ला वीआईपी दर्शन अच्छा लगथे कि भक्त टाइप के दर्शन करना अच्छा लगथे? कमेंट में जरूर बताहू। आप मन के कष्ट शनिदेव महाराज जल्द से जल्द दूर करे। ओम शं शनिश्चराय नमः। हेलो। सगळं नाही ना येत ते लय जवळ आलं। आणि आपलं नाही येत जवळ आलेलं सगळं। वर चालू पाहिजे ना देवाचं। काटा है पक्का। ये देखो गाइस, संगवारी हो, एला कोई कुत्ता काटे है पक्का, लेकिन ठीक कट रहे। कैसे? कोन काटे है? काकर संग झगड़ा होएच? नींद में है शायद। सो जा। ये सब बहुत प्यारा है यार, बहुत प्यारा। मैं ना अभी मोर घर के डॉन और मोर गांव के और आस पड़ोस के गांव के डॉन ला मैं मिस करत हूँ। मोर कालू, ओकर स्टोरी कोनो दिन बताहूँ, वापसी घर जाहूँ ओकर बादे बताहूँ। ये देख, बेचारा नींद लगत है यार, नींद, नींद लगत है भयंकर। सो जाओ, सो जाओ, सो जाओ। सब यहाँ सेल्फी वेल्फी लेवत हे, फोटो फोटो ए पास। तो चलथन अउ रुके के व्यवस्था देखथन।